सुराणामानन्दा प्रबलनतया मण्डनतया न केन्दुज्योत्स्नाभिः विसृमरतमः कण्डनतया पयोजश्रीद्वेष व्रततरततया त्वच्चरणयो विलासः कामाक्षी प्रकटयति नैशाकरदशम् सितिम्नाकान्तीनां नकरजनुषां पादनलिनाच्चवीनां शोणिम्ना तव जननि कामाक्षि नमने लभन्ते मन्दारग्रदिता नवबन्धूककुसुमा प्रभा सामीचिन्यां सुरपुरन्द्रिकजबराः स्फुरन्मध्ये सुद्धे नखकिरणदुग्धाब्धिपयसां वहन्नाब्जं चक्रं धरमपि च रेखात्मकतया श्रितो मात्स्यं रूपं श्रियमपि ददानो निरुपमां त्रिधामा कामाक्षा पदनलिननामा विजयते नखश्रीसन्नद्धा स्तबकनिचिता स्वैच्छकिरणैः विसङ्गै कामाक्षी प्रकटितलसत्पल्लवरुचिः सतां गम्यस्यङ्के सकलफलदाता सुरतरु त्वदीयः पादोऽयं तुहिनगिरिराजन्यतनये वषट्कुर्वान्मञ्जीरक कलकलैर्कर्मलहरी हविंसि प्रोद्दण्डं जलति परमाज्ञानदहने महीयान् कामाक्षी कुटमहसि जोहोति सुधीयां मनोवेद्यां माता तव चरणयज्वा विजयते महामन्त्रं किञ्चिन् निकटकनादैरिव जपन् क्षिपन् दिक्षु स्वच्छं नखरुचिमयं भास्वनरजः नतानां कामाक्षी प्रकृतिपटुरुच्चाट्या ममतापि चाची पादोऽयं प्रकटयति ते मान्त्रिकदशाम् उदीते बोधेन्दौ तमसि नितराजां जग्मुषि दशां दरिद्रां कामाक्षी प्रकटमनुरागं विदधति सितेनाच्छाद्याङ्गं नखरुचिपटेनाङ्घ्रियुगली चन्द्रीते माता स्वयमभिसरत्येव हृदयं दिनारम्भः सम्पन्नं नलिनविपिनानामभिनवो विकासो वासन्तः सुखविपिकलोकस्य नियतं प्रदोषः कामाक्षी प्रकटपरमाज्ञानशशिना कास्ति तत्पादस्मरणमहिमा हिमशैलतनये कृतिच्छाया सरसिरुहमैत्री परिचितं निदानं दीप्तीनां निखिलजगतां बोधजनकं मुमुक्षूणां मार्गप्रदनपटुकामाक्षि पदवीं पदन्ते पातङ्गीं परिकलयते पर्वतसुते शनैस्तीर्वा मोहाम्बुदमारोढु मनसा क्रमात् कैवल्याख्यं सुकृतिसुलभां सौधवलभीं लभन्ते निःश्रेणीमिव झटिति कामाक्षि चरणं पुरच्चर्याभिस्ते पुरमदनसीमन्ति निजनाः।